এটা স্বার্থপর দুনিয়া ভাই। যাকে তুমি মনে করবা প্রিয়জন, সেই তোমাকে বুঝিয়ে দেবে আসলে তুমি ছিলে তার প্রয়োজন। কারো মায়ায় পড়িস না রে ভাই, জীবন তো লাশ হয়ে যাবে। আল্লাহ, আপনি আমার ধৈর্য বাড়িয়ে দিন, কারণ আমার পরিস্থিতি একমাত্র আপনি ছাড়া কেউ জানে না। अगले हफ्ते शादी है मेरी, अगर फुर्सत मिले ना तो आ जाना। अगर जिंदा रहना तो जरूर आऊंगा। तुमसे दिल जो लगाया मुझे याद आए, इतनी पिला दो के वो याद आए, कैसे भुलाए उसे कैसे। कि छूट गए मुझसे दोस्त पुराने, मोहब्बत ने भी दिल तोड़ दिया। मेरे हालात मुझे शहर ले आए, सपनों के खातिर गांव छोड़ दिया। আমি নিজের নিজে কথা দিছি, আর কারো ভালোবাসাতে পাগল হব না, পাগল বানিয়ে দেব। পরিবারের কারণে অনেকের ভালোবাসা হারাতে হয়, আর এই কারণেই বেশিরভাগ গল্পে ছেলেরাই খারাপ হয়। टूट कर चाहा था, तोड़ कर रख दिया। कैसी है दूरी অনেক ভালোবাসতাম তোমারে, তাই হয়তো অবহেলা করতে পারলা। একটা কথা মনে রাখো, সময় আমারও আসবে, কান্না তোমারও করতে হবে। जब मेरे बिना रहना होगा, तूने तो वो वक्त अभी सोचा ही नहीं, सहारा कोई दे तो एहसान। আমি ভালো নাই রে বন্ধু, দুঃখে জীবন শেষ। বন্ধুরে তুই ভালোই আছিস, খুব সুখেতে বেশ। আমি ভালো নাই রে বন্ধু, দুঃখে জীবন শেষ। আমি যদি মারা যাই তাহলে আইসো না আমারে দেখতে। আরে ও কলিজা, আমি যদি মারা যাই তাহলে আইসো না আমারে দেখতে, কারণ আমি পারবো না তখন তোমার চোখের পানি মুচ্ছা দিতে। বেবি, আমি সব ব্যবস্থা করে ফেলেছি। আজ রাত 8টায় তোমার বাসার পিছনে দাঁড়াবো, তুমি সবকিছু গুছিয়ে চলে আসো। আজ রাতের ট্রেনে আমরা চলে যাব। আমি বিয়ের জন্য হ্যাঁ বলে দিয়েছি। বুকে জড়িয়ে কেঁদে বলেছিল, আমার ভাগ্যে বুঝি বেঈমানটা নাই, রোজ হাসরে বেঈমানটার চাই। আমার ভাগ্যে বুঝি বেঈমানটা নাই। प्यार है किसी और का, तुझे चाहता कोई और है। कभी खुद को तू मेरी जगह पे रख, कभी खुद को तू मेरी जगह पे रख, तरस ना आए तो छोड़ देना। का चलना थम सा गया, जीते जी मैं मर ही गया। मैंने तो अपना माना तुझे, तूने पराया। अगर पता होता इतना तड़पाती है मोहब्बत, तो दिल जोड़ने से पहले हाथ जोड़ लेते। अल्लाह करे तू मैनू याद।
जिन्होंने तुम्हारे साथ बुरा किया है ना उनके साथ अच्छा करो ना बुरा, बस दूर रहो। सीने में बिठाया था तुझको, तू समझ न पाई क्यों मुझको। आखिर क्या कमी मेरे इश्क में थी जो मैं ना दे पाया तुझको। छोड़ दिया ना मुझे अकेला। हमने तो तुम्हें दिल से चाहा था, जभी तो आज भी तुम्हारे बारे में सोचते हैं। और तुमने दिमाग से, जभी तो आज किसी और के बारे में सोचते हो। नसीब से हार गए, वरना मोहब्बत तो सच्ची थी। तेरा हाथ कल तक मेरे हाथ में था, तेरे निशान यादों में है, तू क्यों नहीं तकदीर में। नादान दिल है ढूंढता गुर्बत तेरी तस्वीर में। मुमकिन नहीं है तुझको बुलाना, मुमकिन नहीं है तुझको बुलाना। देखे खुदाया दो आशिका दिया तबाहियां भी बड़ी दुनिया सी जुदाइयां। मैंने खुदा से पूछा कि तू हर बार छीन लेता है मेरी हर पसंद, तो हंस कर बोला मुझे भी पसंद है तेरी हर पसंद। मैं बारिश का मौसम बेखुदी में सनम, तुमको चाहते हैं हम। बेखुदी में सनम, तुमको चाहते हैं हम। रब से मांगा तुम्हें। আমি চলে যাব তোমার শহর থেকে, তুমি ভালো থেকো তোমার ওই নতুন মানুষটাকে নিয়ে। হয়তো আমার কথা তোমার কোনোদিন মনে পড়বে না, তারপরও বলতেছি আমার মতন তুমি কাউকে পাইবা না। আমি তোমাকে আগেও ভালোবাসতাম আর এখনো ভালোবাসি, তবে আমি তোমার ভিতরে যে তুমিটাকে দেখে আমি তোমাকে ভালোবেসেছিলাম, এখন আর তোমার ভিতরে সেই তুমিটা নেই।